मुंहिंजे शहर इस्लाम कोट जे बहितरीन कलमकार नई टहीअ जे भलोड़ शाइर अब्दुल हकीम खासकेलीअ जी मूं समेत तमाम दोस्तन के थरपारकर जे टूर दौरान ॾिनल भेटा। वाह अब्दुल हकीम तुंहिंजी राणा राही इस्लाम कोट खे सूंह नगर बनाई। वाह अब्दुल हकीम तुंहिंजी राणा राही इस्लाम कोट खे सूंह नगर बनाई। ॾही गुलाबी चुमियूं गुलाम सरवर खे कजला सरकारूं जर गॾु घुमाई। वीरा वाह भालवा ते भरे भाकुर संगत साथ सुणी सरवर सां मिलाई। कारा वेस पिरी जॾहिं तो कया हुआ उते कई मुनाफ़िक दुश्मन सभु जलाई। सुठो सरवाण हो सरवर मिठो हू मोर हो माण्हू। सुठो सरवाण हो सरवर मिठो हू मोर हो माण्हू। अब्दुल हकीम तो वाह जी आ संगत सां मलाई। नगर जी नगरी बि सदा सलामी थी हुई सुहिणा। नगर जी नगरी बि सदा सलामी थी हुई सुहिणा। जॾहिं सरवर सां सुहिणी सेल्फी ते कढाई। कासबो में करे कुर्ब वारियूं कचहरियूं। कासबो में करे कुर्ब वारियूं कचहरियूं। यूसुफ जी सदा ते मोर पे नचाई। खिली खेटन में लथा प्यारा निज़ारा मुंतज़िर थिया सारा। खिली खेटन में लथा प्यारा निज़ारा मुंतज़िर थिया सारा। बादशाह अब्दुल सत्तार सां जॾहिं भाकुर मिलाई। शाहनवाज़ खुसो जॾहिं मिलियो मुर्की महबूबन सां चयाई हयाती भर कभी न जुदाई। गोड़ी मंदर में मन थियो मस्तानू गॾियो जॾहिं दिल भर दीवानू। दिल चवे पई वाह वाघेला तुंहिंजी सचाई। चूड़ियो ते चांडोकीअ चोॾींहं कई चोट सदा। चूड़ियो ते चांडोकीअ चोॾींहं कई चोट सदा। या महफ़िल हुई भली जा दिल सां सुणन सजाई। वाह अब्दुल हकीम तुंहिंजी राणा राही इस्लाम कोट खे सूंह नगर बनाई। इस्लाम कोट खे सूंह नगर बनाई।